क्या है बड़ा ब्याह जी हमने के मुड़ी पर हाथ ना धरे के चाहिए समाज में बैठ के। काहे छोटे छोटे वहाँ का शोक में बनी है मेरा टेंशन हो गई बा। लेकिन हम बहुत प्रकार के बात सुननी हो जे हमने के ब्याह जी कहत रहनी हो जे चेला लोग के संग का गावल ना हो, लेकिन ना ई मानसिकता रौरा लोगन के गलत बा। सही बात ना हो ई मानसिकता गलत बा। अच्छा ओकरा संग मत गई जौन बेइज्जता होखे का हमने के इज्जत आदमी ना देवेला आदमी चिन्हेला मान सम्मान रौरा के एगो गुरु के बराबर हमने दर्जा दिहिले ना हो। हमारा संग के नहीं खे गवले अरविंद सिंह अभियंता जी दुगोला गवले बड़ा रमाशंकर सिंह जी आरा भोजपुर के धरती से 5 हाली वो दुगोला गवले बड़े। मुनीलाल सवलिया जी हमनी के विजेंद्र बाबा के जोड़ीदार है बड़ा बड़न वो हमने से गवले बड़न ना हो। हमनी से लगभग सभे केहू गवले बा और राउरी बात सुननी हो तो हमरा मन में बड़ा दुख लागल हो जे चेला लो से हम ना गायब ई मानसिकता गलत बा। एकरा हिसाब से देखल जाओ तो रौरो के हमनी के देखिला जोड़ी चलेला रौर चलेला वीरेंद्र चौहान और उषा उड़ान दो आदमी के जोड़ी चलता उषा उड़ान जी तो हम देखले बानी रौरा लोग दुगोला हमेशा गाइले और वो लड़की हमनी के रेंज के हई वो लड़की हमनी से दुगोला गई है तो निक लागी रौरा गुरु समान बानी। तो जब हमनी से रौरा नहीं गा सकत तो उनहु से नहीं गा सकत अगर रोह लड़की से गा सकत तो रौरा अजय के संगे गाई अनूप के संगे गाई मुकुल के संगे गाई गुड्डू सोनी के संगे गाई ना हो। देखी चौहान जी रुआ पुरानका में के है लेकिन होमगार्ड है हमनी नायका में के एसपी है ये बात हम सुननी है तो बहुत दुख लागल हम कहती ना सही बात लेकिन हमरा कहे के पड़ता कि एगो समय रहे आज के ना एगो समय रहे जो रौरो हमरा गुरु के गुरु बाबा विजेंद्र जी के संगे रौरा दुगोला गवले बानी तो जब रौरा चेला के संगे ना गावे खातिर नया कानून बनौले बानी तो रौरा अपना गुरु के संगे भी ना गावे के चाहिए। सही बात कानून सबके लिए लागू होता है तो रौरा कानून बनावता नहीं कानूनो तोड़ता नहीं चेला बेटा समान होला ये सब दुख के बात हो लेकिन एकरा बात से रौरा मानसिकता निकाल दे हो। हमारा गुरु जी महाराज दिलीप बाबा के नाम ना जाने लेकिन वहाँ के बड़ाई कहाई जे रौरो चेला लो से 2 दिन के लेके मनीषा राज और छोट छोट कलाकार सब है लो सब उगा ले और रौरा कहता नहीं चेला लो से गायब तो हमारा रेंज घट जाये रेंज घटी ना रेंज रौरा में रहित तब न घटी। एक जमाना था जे आप थे लेकिन आज आप कुछ नहीं है तो रेंज रौर घटी के तरह अरे जेकरा में रेंज होला ओकर रेंज घटेला। अच्छा अरविंद सिंह हमारा से गवले दुगोला तो का मार्केट गिर गई हमार मार्केट बढ़ गई फिर 18 तारीख वो नहीं सब कोई लवर में तो ये सब चीज हम ना कहती हमारा बहुत दुख लागल बा लेकिन अभी और का मान सम्मान हम नहीं देता। अरे यहाँ का सोचता नहीं नो हम चेला लोग के जौरे ना गए हम फागु बाबा के जौरे गाए उनको सगावे खातिर हो जाए के पड़ी भगवान करस की रौरे गौरी नया जोड़ी बन जाओ एने श्री वीरेंद्र चौहान और स्वर्गीय तपेश्वर चौहान गावत रही लो जाके हालांकि बोलावत रहे एगो ठेकोइतो खोजता रहे बाबू हमरा हरकेश भाई बानी सुतल बहुत सुंदर नाल बजाई ले सुतल बनी बहुत सुंदर नाल बजाई ले लेकिन यहाँ कितना सुंदर है जे यहाँ के मुंह देख लेला के बाद भैंसो पहनाव ले बड़ भाई है बुझे जे पररु आ गइल ना जी। अब हमने के भैया ठीक है लेकिन बागर है बागर हम तो ना जानत रहनी हो जो भैया बागड़ होंगे ना कबो कबो वहां का मुंह से बोली अतने बात ना महाराज आज के जमाना में केहू केहू के बात माने खातिर राजी है नहीं
एगो बाबूजी के बात एगो लड़का नहीं खन मानो, एगो मास्टर साहब के बात एगो स्टूडेंट नहीं खन मानो अतने ना गांव जमार सभे के घूमे लानू हमरा देखत होखे अतने नाही एगो सास के बात एगो पतोह नहीं खी गलती नहीं कुछ होता था एगो सास के बात एगो पतोह नहीं खी मानो तो घर के मामला पर बात हटा दी। पंचायत के मालिक होले मुखिया जी, मुखिया जी के बात मानता मुखिया जी के साइड कर दी। क्षेत्र के मालिक होले विधायक जी, विधायक जी की केहू बात मानता विधायक जी के साइड कर दी। हमारा बिहार के मुख्यमंत्री हुए नीतीश कुमार जी पलटू उनकर केहू बात मानता प्रभु भैया बिहार में तो निमने काम कइले बड़ा दारू बंद करा देले बड़ा तबो रोजो पियो को मार के भर्रान कर बिहार में तो बंदे बानू। अरे नेहा हमें नेहा लेकिन रोजो लोग माल मारता, रोजो जेल में जाता, रोजो घरे आवता, आदत छूटत नहीं है। लेकिन जब दारू बंद कइले है नु देखो बिना मरले एकदम टाइट भाई। लेकिन दरुया बंद कइले है नु तो और लोग ना लेकिन एगो प्रजाति बड़ा खुश भइल के जी मेहरारू लोग बड़ा खुश भइल कैसे चलो नीतीश कुमार जी बड़ा निमन काम कितना निमन काम कइले पहिले जब बंद भई रहे तब खुश भई रहे कि नीतीश कुमार बड़ा निमन काम कइले बड़ा नतिया कमात रहे नु पहिले सारा घोट जाओ लेकिन तनी कमाता नु तो अब सुधार हो गइल बचावता घर हो ले के देता आही दादा ए घरी इतना दिन तो मेहरारू खुश भइली हस आज जब ये बड़ा के समय आइल हनु अभी फिलहाल में पूरा बिहार भर के मेहरारू एक मुँह गाड़ी देता नीतीश कुमार उन्नतिया के नाती के चोर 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 एक मुँह मेहरारू गरियावत तरी कि जाए दी पहले ही ठीक रहे पहले ही ठीक रहे जो नतिया तनी बचाइए ले बड़ा तो दिन भर में 1200 रुपया कमाता अब 1200 के फूल लेके पूरा अकेले ढकेर लेता ढेकारो नहीं के मारो जो हम चिन्हा ऐसे बदलाव हर चीज में ऐसे बबुआ हमार